श्री गणेशाय नमः. ओम श्री व्यास रघुपतये नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. सर्व बांधवांक नमस्कार. हा अनुपमा शणे. आज आम्ही भगवद्गीतेचे श्लोका नंबर 160, 161, 162 म्हणारी 4th अध्यायाचे 19th, 20th आणि 21st श्लोकाचे अर्थ आणि विवरण ऐकूया. फर्स्ट श्लोका नंबर 19. यस्य सर्वे समारंभा कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पंडितं बुधाः. यज्ञ, दान, तप असल कर्म कसलेही फलापेक्ष करना तशी केवळ जीवनाचे आणि शरीराचे निर्वहणे खातीर सहज रीतीनं जो कोण करत की तो महान पुरुष अस. तागेल पुरे कर्म शास्त्रसम्मत आणि उच्चस्तरीय असल तिकिनी ताक मात्र ताजे चोरी अहंकार जावो अभिमान जावो असना. तागेल ज्ञाना प्रभावा निमित्त तागेल कर्म पुराय त्या ज्ञानाग्निंतू विलीन जाता देखून तो कर्मबंधनेंतुल्यानाची संपूर्ण मुक्त जाता. तसल ते महापुरुषाक ज्ञानी जने पंडितू म्हणून संबोधन करतात. ही whose undertakings are all devoid of desires and purposes and whose actions have been burnt by the fire of knowledge, him the wise call a sage. Pandita. Pandit mentioned here is not a mere scholar but a realized sage whose ego has been destroyed by the fire of knowledge. Next श्लोक पळूया. श्लोका नंबर 20. त्यक्त्वा कर्मफलासंगं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित करोति सः. खंयचेय काम करताना मनुष्य कांयपुणी उद्देशपूर्वकच करता. उद्देशपूर्वक केल्लें कामांतू फलापेक्षा आसूनच आसता. सांसारीक बंधनांतू आशिल्लो मनशा लागच्यान जावचे पुरे कर्म अशेंची सापेक्ष पुरीत म्हळ्यार फलापेक्षा कोरनूची केल्लें नासता. जाल्यार संसाराची बंधनेंतुल्यान मुक्त जाल्लेले महापुरुष मात्र आपणाल प्रत्येक कर्म प्रत्येक काम करताना आसक्ती रहित जावन करता देखून तांतू फलापेक्षाची लेश मात्र भावन आसना. म्हणूची ताण करची काम पुराय तो कर्तव्य म्हणून करता असता. हांतू आसक्ती फलापेक्षा दोन्ही नातील निमित्तानं तो सतत कार्यरत असलो तिकिनी तागेल विचारांतू ताण कसनय करनातील समान आसा देखून तो नित्य तृप्तच असता. He who has abundant attachment to the results of his actions, who is ever content and independent, though fully engaged in action, does nothing at all in the spiritual sense. Next श्लोक पळूया. श्लोका नंबर 21. निराशीर्यत चित्तात्मा त्यक्त सर्व परिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. अनासक्त जावन कसलेय आश नातिलें पुरे नमुनेचे भोग वस्तू त्याग करून केवल शरीर निर्वहणे खातीरची ज्ञानी पुरुषा लागच्यान कर्म जात असता. स्वता खातीर केल्लें कर्म असो जावं दुसऱ्या खातीर केल्लें कर्म असो आपण करता जावं आपण्यान केल्लें म्हळ्यार भावन तागेलांत आसना. आपणान कसनय करचें न्ही. देवान आपणा लागच्यान करसून घेवचें. आपण एक निमित्त मात्र म्हळ्यार ताका निश्चित जावन कळलेल्या कारणान हो तागेल देवा वयलो दृढ विश्वासूची
ताका खंयचेय पापकर्मांतू वचू दिना. Such a man of understanding acts with mind and intelligence perfectly controlled, gives up all sense of proprietorship over his possessions, and acts only for the bare necessities of life. Thus, working, he is not affected by sinful reactions. आजी हांगार पळोवया. मुखावेले नेक्स्ट एपिसोडांतू ऐकूया. पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांति शांति शांति. धन्यवाद.